गीत गाओ तलो जे हमार दोसर तो शादी होता ए भाई एगो विषय हो एगो कहे के दर्जा हो विषय हो होला ऐसे जो दिखता है वही बिकता है सही बात ना बबुआ बड़ा घात भइल बा केकरा से लड़का के संगे अच्छा लड़कियां कहते कि अब तो हमार शादी होता हम दूसरा के घर चल जाए कहरा के इहे कहे आइल बनी कि तू अपन घर बसा ली खिचड़ी के 2 दिन पहले बारात भाई मुस्कान ए मुस्के कान बड़ा उदास बाड़ू हां का बात बा अरे ओ माय गॉड काहे ठेलत रे हमरा के काहे टेला तारे रे का बात बा बोल कुछ बोलो बोल तोरा का भाई अरे हम तोरा के रोवे के कौन है कि बोले के कौन है काहे रो तरु डार्लिंग कारण का बा बोला बोल काहे रो तरु बोल काहे रो तरी ए जान का जान आज से रउआ हमरा के भूल जाए अरे भूल जाई कि मंचवाल के लेकर नीचे ढूल जाई रे काहे कि हमार मजबूरी बा हमरा है न जरूरी बा कवन जी के हमार मम्मी पापा हमार भैया हमार शादी के दिन ध देले बा कौन सरवा तोर भाई अरे तार मम्मी पापा शादी के दिन ध देले बड़े हां ते में रोला के कौन बात बा स्वेच्छा से जा आज जो 75 साल बुढ़ाऊ से शादी कर जो बियाह कर लो वाला आंख वाला मिल जाई मिल जाई एने दोनों नहीं खाओ ने एगो बोलले बा दोनों मिला के एगो अखिए बा कि संजोग देखी दोनों ब्यास के मिला के एगो आंखिए बा हां ये बात सही है जननी गाना नहीं भरले बा कदे एगो फुटले एगो के पेनिए नहीं खा ना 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 एमे दोनों ब्यास में बिना पेनी के केहू नहीं खा सब लोग पे पेरी लागल बा जननी हां फूटल कहा जाए कि बिना पेनी के केहू ना कहल जाए बिना पेनी के कहल जाए केकरा के गुड़ ना रहे तो उनका के हां ब्याह जी भाग तनी कहां जननी हां कहता लड़का के जा स्वेच्छा से बियाह कर लो बकीर आखिर रोवा जॉन रोवा जॉन डार्लिंग मालिक आज बने अच्छा जे भी भोजन करे के हो के बाकी होखे भोजन जाके कर ली सब है एगो गीत रहे अच्छा ठीक ठीक एक घर बनाऊंगा तेरे घर के सामने दुनिया बसाऊंगा तेरे घर के सामने बाकी हम घरों ना बसाए आ तोहरो के कुछ ना करो हमरा किस्मत में जुदाई लिखल बा वाह भाई वाह गीत के फरमाइश बा हमरा यूट्यूबर वाला भैया लोग के यहाँ 16 गो 18 गो चैनल अरे दोस्ता से शादी करबू एक डाउन पे बैटरी का भैया हमें तार लगा दी छोड़ता है कहो कबो कबो गाई के बदल जाए बदल ना तो बीच में कहीं कट जाए तब मजा ना आई हां फिर और रिकॉर्डिंग होता वो में खराब हो जाए हाँ बहुत नहीं गावे के अच्छा ठीक बा छोड़ता छोड़ता भैया लगा दी बैटरी ना तो फिर बाद में खराब का करी बोली रुक जाए लागता बदलाई अब बदलाई ना अरे एक कार्टून बैटरी आइल बा जी हाँ तब बदलिए दी ना मन करे तो ना मन हेलो साउंड तरह बहुत बिजोड़ बजाता ई करबू हो दोसरा से शादी करबू हमरा के मार के दोसरा से शादी करबू हमरा के मार के जा जा जान जा एगो घर बसईबू एगो घर बाबू जार एगो घर बसईबू एगो घर बाबू जार
दोसरा से शादी करबू हमरा के मार के, दोसरा से शादी करबू हमरा के मार के। मुस्कान डार्लिंग अब का खींचता रू, अब का खींचता रू, जे खींचे करे ते खींच लेलू। एगो घर बसई भूए घर बाबू जार के, एगो घर बसई भूए घर बाबू जार के। 2002 के गीत लिखल है मुन्ना बाबा, जरा खातिर ई गीत लिखाइल रहे। काश रवा चैनल से ही गीत वो व्यक्ति सुने। पुरस्कार बा। हाँ बोला। देवनारायण पाठक जी। देवनारायण पाठक जी 51 रुपए के पुरस्कार देनी, हार्दिक अभिनंदन बा। अच्छा अच्छा ए बबुआ तहरे से लागल बा प्रीतिया की डोरी, कहे तड़पावतारू हमरा के गोरी। तहरे से लागल बा प्रीतिया की डोरी, कहे तड़पावतारू हमरा के गोरी। पागल दीवाना बना हम तहरा प्यार के, पागल दीवाना बना हम तहरा प्यार के। एगो घर बसई भूए घर बाबू जार के, घर बाबू जार के। बबनी के चाचा गौरव शर्मा जी पुरस्कार देनी, हमारा मनु बाबा पुरस्कार दिल बनी, हार्दिक अभिनंदन बा। और का दोसरा केहू के दुल्हा बनैबू, सच कहतानी हमके जियत नहीं पैबू। केहू के अपन दुल्हा बनैबू, सच कहतानी हमके जियत नहीं पैबू।
करबू अपना उड़ा के खे कंत्रावरी बात तनी मनी 2 मिनट फिर याद करबू अपना प्रेमी दिलदार के फिर याद करबू अपना प्रेमी दिलदार के एगो घर बसेबू एगो घरवा उजार के अंतिम मंत्र बा जहिया तू जइबू ओ दिन हमू चल जाए बाकी तू जइबू तो फिर अइबू अब मैं जाऊंगा तो कभी नहीं गोरी तहरा घर जहिया बाज सहानाई एने हमरा घर लगा अर्थी उठाई गोरी तहरा घर जहिया अरे बना के बाजी सहानाई एने हमारा घर लगवा और अथी उठाई शर्मा मनोज भी के रुपया सुधार के शर्मा मनोज भी के रुपया सुधार के एगो घर बसैबू एगो घरवा उजार के एगो घर बसैबू घरवा उजार के एगो घर बसैबू एगो घर बसैबू एगो घरवा उजार के प्रेम से बोलिए।